मम्मी, ओ मम्मी, कटने गया? अरे दीदी, आवो, आवो, प्रणाम करूं। वाह, वाह, खुश रहो। अरे दीदी, अचानक कीकर आया, बतायो कोनी कि मैं आऊ रही हूँ के? ए लो, मैं घरे आऊं नी तो बतावणो पड़ी, क्यों थूं परमिशन लेणी पड़ी यूं? हैं, मन जची कोनी मारे घरे नी आऊं। तू कुण केवण वाली, घर मारो है? अरे दीदी, मैं तो यूं ही पूछ्यो के थे एकला आया ने, मैं क्यो के थां भाई ने हमें भेज देती ने गाड़ी माथे आई जाता नी आराम थी। तावड़ो घणो पड़े जण वास्ते। हाँ, हाँ, वा मातरी पंचायती करा रो काम कोनी, मम्मी ने बुलाओ बारे ने, मारे पाणी रे गिलास पण लेने आवो, पाणी पावो। यूं ठा है कि भाई घरे बाईजी आया नी, कोई मोन मनवार करो। हाँ, हाँ, आओ तो नी भाषण करा ढूक जाणो। अरे आवो, आवो, मारो बेटो आई गयो कोई? हाँ मम्मी, आई गई मम्मी, प्रणाम करूं। वाह सा वाह, खुश रहो मारो बेटो, ने करोड़ दिवाली राज करो ने घणा बूढ़ा डोकरा रो ने। अरे बेटा, कोई एकली स आई, कोई टाबरियों ने हाथे नी लेने आई? टाबरो स्कूल छुट्टियों पड़ गई नी। अरे मम्मी, थने ठा है टाबरिया रेवे? अरे टाबरिया तो आज स्कूल री छुट्टियों पड़ी, 4 दन व्या, घर में धूमड़ धाड़ी मचाई दी। अरे मम्मी ममा हालो, मम्मी ममा हालो, मम्मी नानी रे घर हालो, नानी रे घर हालो। अण वास्ते वे टाबरिया वे बारे खेला ढूका। कोई बेटा, पावणा नी आया? अरे मम्मी, थने तो ठा ई से, थारा पावणा ने छुट्टी मले कोई? अरे वणो ने कोई कदी न कदी छुट्टी नी मले। वे तो है नी टेम माथे, को माथे, को माथे। जणे कियो थे तो रेवा दो, थे कमावो, मैं मोर पीर जाऊ रिया, मत मोर रेना आवो, 4 दन छुट्टी पड़ी जाओ। सासू जी, ओ सासू जी, मैं को केवती, मां मम्मी रो फोन आयो जो मां बावसी रो दीवो बाळे रिया जको, मैं ही जाऊं मां पीर, काले फांसी पे आऊं। अरे भाभी, थोड़ी बहुत थाने में समझ है कि नी है? हैं? नणंद घरे आवे जण कुण पीर जाए भाभी? थोड़ो बहुत होसो, होसो। मारी मम्मी रो फोन आयो, फोन आयो तो के देणो सी नी कि मां घरे मां बाईजी आयोड़ा जब मैं तो नी आऊं। अरे बीनणी, आज किया मावसी रो दीवो बाळे बेटा थारे? सासू जी, थोने ठा है कुल देवी रे मां मम्मी दीवो बाळे रिया जको मन बुलावे रिया वटे। मां बेनोई हेंग आई ने जको मैं थे को तो जाऊं जो मैं सुबह फांसी पे आऊं। बीनणी तू यूं कर, थोड़ी सा बणाई दे, पसे खाणो बणाई दीजे, पसे पे जाइए। अरे मम्मी, कोई करो रिया थे, थोने बहुत ठा नी पड़े है, अन भाभी ने पीर क्यों भेजो रिया, अन पीर भेजो ने कुछ काम कुण करी है? अरे मम्मी, देखो, देखो, ई भाई सोपा रा सादरा कतरा गंदा विया, हैं? ई भगवान, देखो टेबल माथे रंजी जबी जको। ई भाई, मैं तो अड़े राख दूं, तो मारा हाउजी पसे मने घरू काम रे बाहर काढ़ देजो। जको मन तो एनी टेम हेंग दन अटू सफाई करो ने, अटू सफाई करो ने। अरे, थे थोड़ी बीनणी ने कोई केवो कोनी के तू थोड़ी बहुत सफाई कर के बात के, हाँ, हाँ। अरे बेटा, हेंग सफाई कीधोड़ी हती, थने ठा है, आज 2 दिन व्या आंधी आवे री है, जण पसे वो हेंग वेवे रियो फाचो कसरो। हमें करो कोई, सुबह सुबह घणी बींदणी हवेर की काम करे री है, थने ठा है, अतरा तो हेंग आंधी माय भरी गया, जको कपड़ा धोवणा, हेंग पोसा लगाया, कीधा, सादरा में क्यो, हमें 2 दिन भर बतावे रिया, 2 दिन बाद में पद हुई। अरे मम्मी, मन तो हेंग ठा पड़ गयो। थे थोरी बीनणी ने कदी कोई केवो कोनी के तू वो काम कर, के वो काम कर। आज है नी, पीरो के दियो नी, झट दे कोनी के दियो, हाँ बेटा, रोटी कर दे, सा बणाई दे, बाद में भी जाइजे। अरे मैं 4 दिन विया मारा हाउजी ने केवू री हूँ कि मारे पीर जाणो, मारे पीर जाणो। बाकी हाँ, हाँ, मजा ले, करो बर्थडे जको। नी, पीर जाइन, काम कुण करी, यूं कुण करी ने, कई के टाबरो छुट्टी पड़ी जो मैं जाऊ री हूँ, बाकी नी, हुंकारो नी भरे। अरे बेटा, अणारी तो घरे कोम है, केवे एक दीवो बाळे रिया है, तो मेलणी अपन वाजब वेगी, आपो कोई एड़े को खरीदन थोड़ी लाई जको। हे, अनी बहनो आवे री है, हेंग तो नहीं मन करे नी, जण वास्ते मैं क्यो जा परी, तो रोटी हाक बनाई जाई, तो सुबह आई जाई तो टेम माथे फाचा। थू मम्मी भोली घणी, ए सुबह रो केवे नी, तो काले सोम रा आवेला फाचा। ने पछे करबो करजो हेंग दिन कोम। देखो, मन तो देखो, मैं तुम्हारे हावरा में एक तार कोम करूँ वटे। ओ कीधो ने, ओ कीधो ने, एक तार करबो इस करो। टाबरो री करो ने, हेंगो री खोदीड़ो करो ने। एक 5 मिनट हेटी नी बहू ने हाउजी केवे के, चा बणाई लाईजो, मार पाणी लाईजो, मार रोटी लाईजो। जण वास्ते देख, मम्मी, मैं तुम्हारे आराम करूँ लाटे। हाँ, हाँ, बेटा, थू आराम कर जको, थन थोड़ी कहूँ कोम करार जको। कोम तो मैं कर दूँ, घणे करूँ मैं तो। ओ मम्मी, मम्मी, मने ढोक दियो, जोर ढोक दियो मने। ओए रे, क्यों रो? ए, मने वो जोर ढोक दियो, मन लागी मारे, मैं को करूँ? अरे, सोरो ठोके थू कोई न कोई मस्ती कीधी हुई। अरे मम्मी, मैं तो कहूँ ना, औलाद आगे मैं तंग आई गई, तंग। हैं, वटे जाऊँ तोई, वटे रहूँ तोई, हेंग दन यूं पसेड़ा खावे ना, माटा आई तोई ओलो। देखो, आ लगाई, हमें थन ठा है, अने घरे लेन जाऊँ, अने दादी कही, अने मां ध्यान नी राख्यो, ऊंसा नीसा सड़िया वई, पड़ियो, ने मार तो आवतो नी जीव ने देण, वो सोरो लगाई हमें। हमें बोली बळक नी बळे, नी ठोक माथा में जूत, वा सोरी कट गई। वा वरो कटी लगाई ना आई, मैं तो देख्यो लाई रमेरिया रमा दो। हाँ, हाँ। ला बेटा, माकन आव। ए, कोई नी रे, कीड़ी मरी। ए, अतरीक लागो कुण रोवे ने कुण होवे? ए लागता रे ने हालता रे। कोई नी वियो, चुप रे। नानी, नानी, मारे कुरकुरो खावणो है, मैं कुरकुरो खाऊं, मन पे दो नी। हाँ, देऊं मां बेटा ने, हाँ, कुरकुरा पे देऊं ने, कुरकुरो खाई ने आईजे ने। हाँ, मार कुरकुरा खाओ। चलो, मैं लवा दे पो खीरा पर खवाड़े, कुरकुरा खाऊं ने, वो खाऊं ने, भाटा खाऊं ने। क्यों, मन तो ये औलाद धरीस कोनी। ले, पहले लेन जा। नानी पै दीदा, मैं कुरकुरो लेवण जाऊ रियो हूँ। अरे एकलो मत लई जा ने, वण सोरी ने धराईजे, नी तो थारा हाडका बाप भूंगूला मैं। वने रोवणी है तो। ने अठे लेने आईजो, घरे आईने बोल बोल अठे बेजीजो। कुदड़का मार यार, मैं बसेड़ो लाऊ रियो, मैं लकड़ी लेनी वे तो। अरे बेटा, टाबर है, टाबर तो मस्ती करी। अरे कोई नी वे तो कई पड़ता रे ने हालता रे। अरे मम्मी, थोने ठा कोनी, अरे मारे वटे थोड़ाक रोईगा वे नी, तो नी दादी तो यूं आवे जाणे उलड़े ने के अरे नी माँ जाणे कने ठोक देवे होट, ज्यूं जाणे के मारे माथे आवे ने पछे केवे के मारे सोरा रे कोई कीधो नी, यूं कीधो ने। वाह, वाह, तू आ वागी बे हमें, देर नी करनी। अरे टाबर तो है ही यूं से। सासू जी, मैं खाणा में कोई कोई वणाऊं, को मने? बींदणी कोई वणाई देन, के तो दाल बाटा वणाई देन, के खाटो बाटा वणाई देन। आ मम्मी, दाल बाटा ने खाटो बाटा रोज रोज नी भावे मने तो। मैं तो मारे खाई खाई ने पूरी हो गई हूँ। मैं तो यूं केवूं भाभी के यूं करो के थे थोड़ो हीरो वणाई दो कोनी होजी रो। हाँ, हीरो खादा ने थोड़ा ठा है, हावरा में नी खावा दे हाउजी। जको हीरो खादा ने मने तो घणा महीना वे गया, जको यूं करो होजी रो हीरो वणाई दो। ने दाल चावल वणाई दो, टाबर थोने ठा है, मारा टाबर दाल चावल टाल रोटी नी खावे, चावल खावे, दाल खावे। ने पछे रोटी हाक वणाई दीजो ने थोड़ा वड़ा पाव वणाई दीजो ने। दीदी, हेंग मैं काले आईने वणाई दूं, देखो, हमें वणाऊं जरे पछे मारे मोड़ो वे जाई तो मैं कणे जाऊला पछे। हाँ, तो मोड़ो कां वई, वणाओ कोनी आसा आसे। जे तो वण जाई जणी। मारे हावरो वणी वानी, तो पछे मारी हाउजी ने नणंद बाई ने घणी आवे ने घणी फरमाइशो करे। मैं तो कोई दो तीन चीजो वणावा रो कियो। अरे, मारी नणंद आई वे नी, तो थोने ठा है, हतरे चीजो वणावा रो के, तोई मने वणावणी पड़े। नी वणाऊं नी, तो कई नखरा करे ने, कई पछे मां हाउजी ने बोला ढूके, तो मने तो वणावणी ज पड़े। ने थोने तो मैं कोई दो तीन चीजो वणावा रो कियो, तो झटाझट वणाई दो। हाँ, बींदणी नी वे तो वणाई दे, बस बीजो कोई करो, मैं आऊ री, मैं थारी हेल्प कराऊं, नानी केवू जो थोड़ी ते हाल जो वातो री वातो वे जाई ने कोम रो कोम वे जाई। अरे मम्मी, थे कोई को रिया हो? हैं, थे कोम करावो ने मैं? अरे मम्मी, मैं तो कहूँ अने मती अतरी माथे साडो, ने पछे थोने तकलीफ वई, ने पछे आ थोने एक तार कही के कोम करो हाउजी, कोम करो, नी जण थे पहले ही समझ जाओ। अरे बेटा, कोम कीधो कोई पतला नी पड़ो हैं। अपोई रसोई में हालो तो थोड़ी बहुत वण बींदणी हेल्प वे जाई ने, अपोई कोम ही कर दो ने वातो ही वे जाई वटे। हैं, हालो कोनी रसोई में जको थोड़ो बहुत कोम करो, पर वही जड़ा अपन को ठेको थोड़ी है कि भाई अतरो न अतरो करो ने बींदणी लान नी केवे, मैं तो मैं खुद करूँ कणे कणे थोड़ो थोड़ो। अरे मम्मी, भाभी ने थे कतरा अच्छा हाउजी मिलिया जको थे अतरी हेल्प करो। अरे मारा सासू जी, एक मारा सासू जी है नी, मजाल है कदी लसण री कली सोलने दे देतो। अरे बेटा, सबों री सोच अलग अलग है। वे देखे के बींदणी लाई दी घर में तो हमें आपे कोम क्यों करो? अरे यूं नी ठा है कि बींदणी लाई दी तो अपो री बेटी वेवे नी तो ही आपो कोम करो कि नी करो? जण में थोड़ो बहुत कोम कर दो तो आपे कोई पतला नी पड़ो, ने वनी थोड़ी हेल्प वे जाए। हाँ मम्मी, मने तो हमें ठा पड़ियो है। देखो थे कतरो थे कोम करो भाभी रे, जण वास्ते थार भाभी अतरा राजी रेवे। अरे मारी हाउजी है नी तो मने कोई यूं नी कि भाई एक दन यूं नी केवे कि बींदणी तू थाकी वेगी कि बेटा तू बैठ जा कि थारा अतरो कोम मैं पो करूँ। हाँ, हाँ, कतरो ही कोम करो, कतरो ही कोम करो, बाकी तो वे गणजस नी देवे कदी भी, कदी यूं नी केवे कि बींदणी तू हमें रेमो खाई ले। हाँ, हाँ। अरे बेटा, थने तो ठा ईस है, थने थारा हाउजी नी केवे नी, तो थारो हाउजी माथे मन कम वेवे नी। मारे तो बींदणी माथे मारे मन अतरो है, ने बींदणी रो ही मारे माथे अतरो मन है कि मने मारे समान मोने, कोई भी कोम करे, कटी जावे, आवे, तो मैं केवूं ज्यूं ईस करे। हाँ, के मन तो देने लेणो है। हाँ बेटा, मैं तो मैं ही थने यूं केवूं के थू ही है के भाभी हूँ राखबो कर बेटा, राख। अरे, ए हेंग गंदा अटनू अटने पड़िया रे, तो भाभी रो भूंडो लागे, अपो रो कोई भूंडो नी लागे। अपो तो 4 दिन आवणो है ने राजी राजी रेवणो, 4 दिन पासा जाओ, अपो घरे करो सेवट तो। हाँ मम्मी, मैं तो मैं खुद भाभी ने कोई नी केवूं। अरे मारे कोई लेणो देणो, ये अणो राखे ज्यूं राखे, अणो रो सोको लागे, सोको राखे, तो अणो भूंडा राखे तो भूंडो लाणो लागे, मैं क्यों देण करूँ? हाँ बेटा, हासे रेणो, देखो लंबे पीर भाई भोजाई रा, मो कतराक वरो रा हो, थे राखो तो वे राखी, नी जणे वे कटू राखी पछे। हाँ मम्मी, आ बात है सही की।